नसीराबाद में अवामी वर्कर्स पार्टी के अगवा सिंगार नूनारे की बाज़ियाबी जे लाइ सियासी समाजी तंज़ीमुनि ऐं संदसि वारसनि पारां एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। शहरनि आलिया बख्शल, मोहम्मद हसन बाज़री, इनायत तुने ऐं ॿियनि जी अॻवानी में नूनारी पाड़ी खां फाज़ल राहू चौक ताईं बैनर ऐं प्ले कार्ड खणी रैली कढी वई। उन मौक़े ते अॻवाननि चयो त 15 ॾींहं थी विया आहिनि हिन वक़्त ताईं सिंगार नूनारी खे ज़ाहिर नाहे कयो वियो। हुन चयो त सिंगार नूनारी अवाम दोस्त सियासी ऐं समाजी वर्कर आहे। संदन चवणु हो त सिंगार ते जेकॾहिं केस आहिनि त खेसि अदालत में पेश कयो वञे। नारी जमहूरी महाज अॻवां आलिया बख्शल चयो त सिंगार नूनारी जे हक़ में 12 जुलाई ते ज़िले सतह ते एहतजाजी मुज़ाहिरा कया वेंदा। एहतजाज कंदड़नि नालाइक़ थियण खां मुतालबो कयो त सिंगार नूनारी खे बिना देर आज़ाद करे बेचैनी ख़तमु कई वञे। मथस को केस आहे त खेसि अदालत में पेश कयो वञे।